उमा रिकॉर्डिंग स्टूडियो मधेपुरा। कैसन बा समैया ई कैसन समाज बा, कैसन समैया ई कैसन समाज बा। फैशन के पीछे पूरा दुनिया बीमार बा। आधवा तो पाई देखा आधा बहुगार बा। समाज बा फैशन के पीछे पूरा दुनिया बीमार बा। आधवा तो पहले का आधा बहुघर बा। हाउ देख पता रखी के लौका जोगर बा। हाउ देख पता रखी के लौका जोगर बा। डीजे अनुराग सोरह बारिशबा में बिया गदराइल। सोनमा के पानी एकरा चेहरा पे आइल। सोरह बारिशबा में बिया गदराइल। सोनमा के पानी एकरा चेहरा पे आइल। लइकन में मार रोजे रोजे करबावता। हाउ देख पता रखी के लौका जोगर बा। हाउ देख पता रखी के लौका जोगर बा। फैशन के पीछे बबनी बिया पगलाइल। चश्मा लगा के ही चलेली तराइल। फैशन के पीछे बबनी बिया पगलाइल। चश्मा लगा के ही चलेली तराइल। मीकू दीवाना दीपक लिखी गाना गावता। हाउ देख पता रखी के लौका जोगार बा। हाउ देख पता रखी के लौका जोगार बा। उमा रिकॉर्डिंग स्टूडियो मधेपुरा।